हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। गरियाबंद जिला पुलिस ला हीरा के तस्करी करे के मामला म मिलिस बड़का कामयाबी। छुरा पुलिस ह ग्राहक बन के एक आरोपी ला धर दबोचिस। तस्कर कना 22 लाख ले जादा के 221 हीरा करे गिस बरामद। राजधानी के दारू कारोबारी नवीन गुप्ता के रायपुर अउ दुर्ग स्थित ठिकाना म तीन राज्य के 40 ले जादा आयकर टीम के अधिकारी मन बिहनिया दिहिस दबिश। बछर भर बाद बड़े कारोबारी ऊपर होए बड़का कार्रवाई ले मचे हे हड़कंप। छत्तीसगढ़ म विवादित केंद्र सरकार के योजना जल जीवन मिशन के कामकाज बर जिला स्तर म बुलाए जाही टेंडर। केंद्र सरकार ह दे देहे हे एक अनुमति। एकर पहिली ए मिशन बर राज्य स्तर म पीएचई ह करे रहिस टेंडर जारी। शिकायत अउ विवाद आघू आए के बाद राज्य सरकार ह ये जारी टेंडर मन ल कर देहे रहिस निरस्त। जमीन के हेराफेरी ल लेके पूर्व गृह मंत्री अउ वर्तमान विधायक ननकीराम कंवर प्रशासन के खिलाफ खोलिस मोर्चा। तहसीलदार के कार्यशैली ल लेके करिस भूख हड़ताल, तुरंत कार्रवाई के करिस मांग। लंबा इंतजार के बाद राजधानी म खुलही स्विमिंग पूल अउ वाटर पार्क। रायपुर कलेक्टर ह 15 बिंदु के गाइडलाइन के संग पूल अउ पार्क ल खोले के दिहिस अनुमति। धमतरी म मगरलोड के शराब दुकान म होए लाखों के डकैती मामला म पुलिस ल मिलिस सफलता। 24 घंटा के भीतर पांच आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। बेमेतरा म आबकारी विभाग करिस बड़का कार्रवाई, अवैध शराब कारखाना म लगाइस ताला, गोगांव स्थित अवैध शराब गोदाम ल करिस सील। कोंडागांव जिला के जोबा गांव म नेशनल हाईवे 30 म बस अउ कार म जोरदार होइस भिड़ंत। हादसा म कार सवार दू युवक मन के होइस मौत, एक युवक के हालत हे गंभीर। त बिलासपुर म घलो सड़क हादसा म दू लोगन के होइस मौत। ट्रेलर के चपेट म आए ले बाइक सवार दू युवक मन के होइस मौत। पत्थलगांव थाना क्षेत्र के छिनबहरी जंगल म नव युवक मन नाबालिग स्कूली छात्रा ले गैंग रेप के वारदात ल दिहिन अंजाम। नाबालिग छात्रा अपन स्कूल के संगी मन संग गए रहिस घूमे, तभे आरोपी मन नाबालिग ल उठा के जंगल ले जाके करिन अनाचार। मामला म दू आरोपी ल करे गए गिरफ्तार, सात आरोपी अभी भी हे फरार। रायपुर म सोशल मीडिया के पोस्ट ल लेके बहस के बाद एक युवक ह दूसर युवक ऊपर करिस चाकू ले हमला। हमला म युवक होइस गंभीर रूप ले घायल। राजधानी रायपुर म महिला होइस धोखाधड़ी के शिकार। इनकम टैक्स डिपार्टमेंट ले रिटायर महिला के रस्ता रोक के युवक खुद ल बताइस सीबीआई अधिकारी अउ जेवर लेके होइस फरार। छत्तीसगढ़ मदरसा बोर्ड परीक्षा के परिणाम होइस जारी। मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम परीक्षार्थी मन ल दिहिस बधाई। रायगढ़ के खरसिया म बीआरसीसी भवन म नवा शिक्षा नीति ल लेके शिक्षा अधिकारी मन के लेहे गइस बैठक। कार्यक्रम म नवा शिक्षा नीति ल लेके होइस चर्चा। समर्पण निधि के अंतिम दिन सीपत के गौटियाबाड़ा म मनोरम जीवंत झांकी के करे गइस प्रदर्शन। राम लक्ष्मण जानकी के आकर्षक झांकी लोगन मन बर बनिस आकर्षण के केंद्र। जय घोष के संग महाआरती म श्रद्धालु मन लिहिन भाग। राम काज करे बर लोगन मन म दिखिस उमंग अउ उत्साह। अखिल भारतीय कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय सचिव विकास उपाध्याय गृह मंत्री अमित शाह ऊपर बोलिस हमला, कहिस के वो बाहुबली छवि के दम म आसन्न विधानसभा चुनाव म असम समेत दूसर प्रदेश म सरकार बनाए के देखत हे सपना, जेन कभू नइ होवय सफल। गृह मंत्री शाह म हिम्मत हे त एनआरसी अउ सीएए के बात उठावय असम के जनता के बीच। सरगांव म भाजपा के कार्यकर्ता मन ह बड़े धूमधाम ले मनाइस नेता प्रतिपक्ष माननीय धरमलाल कौशिक के जन्मदिन। सरगांव म कौशिक ह जगत जननी आदिशक्ति महामाया देवी के करिस दर्शन अउ पूजा। मंदिर पुजारी पंडित मार्कंडेय प्रसाद गौरहा जी कति ले कौशिक जी ल देहे गइस दीर्घायु के आशीर्वाद। रायपुर के पंडरी स्थित सिटी सेंटर मॉल के फेर होही नीलामी। अगले 2 मार्च के करे जाही नीलामी के प्रक्रिया। ए दारी नीलामी के कीमत रखे हे 165 करोड़ के लगभग। बैंक के कर्जा नइ चुकाए सेती करे जावत हे नीलाम। पहली बार 204 करोड़ के रखे गे रहिस बोली, ओ समय नइ मिले रहिस कोनो खरीददार। तीन चरण के काउंसलिंग के बाद घलो प्रदेश म बीएड के 2500 सीट खाली पड़े हे। राज्य बने के बाद प्रदेश म अइसन पहली बार होइस के तीन चरण के बाद भी नइ भरे जा सकिस बीएड के सीट। अब फेर काउंसलिंग प्रक्रिया शुरू करे के बात कहे जावत हे। प्रदेश के 147 महाविद्यालय म बीएड के 14,250 सीट हे। एमा से 2500 सीट अभी भी खाली हे। राजधानी रायपुर म नइ रुकत हे चाकूबाजी के घटना। गंज थाना इलाका म भाजपा नेता संदीप जंघेल ला चाकू मार के घायल कर देहे गए हे। होटल के आगू ठेला लगाए के विवाद के बाद आरोपी बाबू जंघेल ह भाजपा नेता संदीप जंघेल ला चाकू मार के करिस घायल। संदीप जंघेल ला घायल अवस्था म अस्पताल म कराए गइस भर्ती। बिलासपुर जिला के सीपत म ग्राम ठरकपुर गांव म श्री श्री 108 श्री महाराज गोमती गिरी के नौवां स्मृति म श्रीमद् भागवत कथा के करे गइस आयोजन, जेमा 14 बछर के बालक सुयश दुबे ह अपन प्रतिभा के प्रदर्शन करत हुए करत हे कथा के वाचन, जेला सुने बर लोगन मन पहुंचथे भारी उत्साह के संग। अपन पिताजी के भागवत का सुन सुन के ललक जागृत हुई और मैं श्रीमद् भागवत कहे के शुभ अवसर मोका संत जनों की कृपा से प्राप्त होवत है। और मोका एक वर्ष हो गया, मैं 13 वर्ष की उम्र से श्रीमद् भागवत का करत हूँ और मैं अभी तक मा चार कथाएं कर चुका हूँ। हाँ, तो आप कहाँ कहाँ आपने भागवत महापुराण पढ़ी? जी, मैं खड़गपुर में एक वर्ष पहले यहीं से प्रारंभ किया। उसके बाद में मैं सरगांव श्री चक्र महामयूर में करे हूँ। प्रेरक संघ के पदाधिकारी मन अमित जोगी ले करिस मुलाकात अउ संघ स्वर्गीय अजीत जोगी जी के प्रेरक के संघ ला स्मरण करत फेर साथ देहे के मांगिस वचन। माननीय जोगी आश्वासन दिहिस, प्रेरक लड़ाई तीव्र करय, हम तुंहर संग हन। बता दन के प्रेरक अपन मांग ल लेके काफी दिन ले सरकार ले निवेदन करत हे, फेर भी प्रेरक मन ल सरकार तरफ ले नइ मिल पावत हे कोनो सकारात्मक जवाब। कोरिया जिला के भरतपुर विकासखंड के ग्राम पंचायत चुलगांव के गली म लगाए जावत हे सोलर स्ट्रीट लाइट, लेकिन ए सोलर स्ट्रीट लाइट भी कुछ दिन जले के बाद बंद हो जाथे। ग्रामीण मन के कहना हे के सोलर लाइट लगे के कुछ महीना बाद बंद होगे, जेन अब तक नइ बनिस। अइसन म रख रखाव अउ मरम्मत के अभाव म शो पीस बन के रहि गे हे। उहें सोलर लाइट लगे के कुछ महीना म ही गांव के सोलर लाइट लगातार बिगड़त हे। अइसन म गुणवत्ता ऊपर घलो सवाल उठत हे। ये सौर ऊर्जा जो है तो स्कूल पारा म लगा है और एक दुर्गा पारा म लगा है और एक तिराहा म लगा है, जो भूतपूर्व उप सरपंच अमर बहादुर के घर के पास में लगा है और वही 3 महीने तक समथिंग जला है। इसके बाद पूरा पूरा बंद हो गया है, तब से कोई देख रेख करने के लिए नहीं आ रहे हैं। ये सौर ऊर्जा लगा है लाइट, ये 2 महीना केवल जला है, 2-3 महीना, इससे अभी तक ये बंद है, कोई इसको देख रेख नहीं करते हैं। और हम लोगों को बाल उबाल के जैसे इधर तरफ कभी बच्चा लोग भी खेलते हैं इसको सामने में, इसको चीज़ डर लग रहा है कि खतरा न हो जाए, इसे लाइट जलना चाहिए। ग्राम चूल में क्रेडा विभाग द्वारा तीन सोलर लाइट लगाई गई है, जिसमें तीनों खराब हो गए हैं। ग्रामीणों ने लिखित शिकायत ग्राम पंचायत को दिए, जिसकी जानकारी हम उच्च अधिकारियों को दे दिए। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के हमर मोबाइल ऐप न्यूज़।